2026 সালের নতুন বছরে শুনুন 10 মিনিট শনিদেবের মন্ত্র। জীবনে দুঃখ, কষ্ট, বাধা দূর হয়, সঙ্গে শনিদেবের কৃপায় ধনপ্রাপ্তি হয়ে থাকে। জয় শ্রীকৃষ্ণ, রাধে রাধে। ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। শক্তি মন্ত্র চ্যানেলে আপনাদের সকলকে স্বাগতম এবং 2026 সালের অনেক অনেক শুভকামনা। আজ আমরা শুনব শনিদেবের একটি শক্তিশালী মন্ত্র। শনিদেব হলেন কর্মের দেবতা, কর্মফলদাতা। যারা সৎ পথে নিষ্ঠার সাথে কর্ম করেন তারা ফল পান। এবং জানব শনিদেবের মন্ত্র শ্রবণে কি কি উপকারিতা, এবং যাদের জন্মছকে শনি গ্রহ দুর্বল তারা কিভাবে পারবেন শনিকে শক্তিশালী করতে। প্রত্যেক দিন শনি মন্ত্র শ্রবণে শনির সাড়ে সাথে প্রভাব কমে, দুঃখ, কষ্ট, বাধা ধীরে ধীরে দূর হয়, কর্মফল শুভ হয়, মানসিক শান্তি আসে, নেগেটিভ এনার্জি ও ভয় দূর হয়, যে কোনো কাজে পারফেকশন আসে। যত আপনি নিখুঁত কাজ করতে পারবেন, প্রমিনেন্ট যত কাজ করতে পারবেন, তত আপনার কর্মের মান উন্নত হবে, আপনার মূল্য বৃদ্ধি হবে, আপনি আরও বেশি উপার্জন করতে পারবেন। এবং যাদের জন্মকুণ্ডলিতে শনি গ্রহ দুর্বল তারা অবশ্যই প্রত্যেক শনিবার পশু পাখি, কালো কাক তাদের খাদ্য আশ্রয় দিতে পারেন। এছাড়া গরিবদের দান করতে পারেন। মিথ্যা কথা বলা এবং কারো সাথে অসৎ কাজ করা থেকে বিরত থাকবেন এবং অবশ্যই নিজের পায়ের যত্ন নেবেন। এই ছোট ছোট কাজগুলো করলে তার সঙ্গে আজকের মন্ত্র ভক্তি ভরে শুনবেন। আপনাদের কল্যাণ হোক, আপনারা ভালো থাকুন এই কামনা করি। সঙ্গে আজকের ভিডিও আপনাদের উপকারে লাগলে প্রিয়জনের সঙ্গে শেয়ার করে দেবেন। মনে রাখবেন, শেয়ার মানেই উপকার। অন্যের উপকার করলে ভগবান আপনাকে সাহায্য করবে। ওম গং গণেশায় নমঃ। ওম নীলাঞ্জন সমাভাসম রবিপুত্রম যমাগ্রজম ছায়ামাতণ্ডসম্ভূতম তম নমামি শনিশ্চরম। ওম সম শনিশ্চরায় নমঃ। নীলাঞ্জন সমাভাসম রবিপুত্রম যমাগ্রজম ছায়ামাতণ্ডসম্ভূতম তম নমামি শনিশ্চরম। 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 নীলাঞ্জন সমাভাসম রবিপুত্রম যমাগ্রজম ছায়ামাতণ্ডসম্ভূতম তম নমামি শনিশ্চরম।
नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं
तं नमामि शनीश्वरं। नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं। नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। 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 नीलाञ्जनशमाभासं
रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं
तं नमामि शनीश्वरं। नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं। नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। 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 नीलाञ्जनशमाभासं
रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं
तं नमामि शनीश्वरं। नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं। नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यामाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम्। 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 नीलाञ्जनशमाभासं
रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनिश्चरम् नीलाञ्जनसमाभासं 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 रविपुत्रं यमाग्रजं छायामातण्डसम्भूतं तं नमामि शनिश्चरम्।